एक साहूकार था, ये लोटा उरे धर ले आड़ै सी। ते साहूकार था तो उसके सात बेटे थे अर एक बेटी थी। ये पहला के जमाने में तो लिप्या करते। लिपण ताई माटी लेण चले गए जोहड़ पे। माटी लेण चले गए तो वा नणद लागी उनकी खोदण। खोदण लागी, वे अपने बातां लागी, तो उसने बेरा ना पाट्या। वा जब भी खोदा, जब उसमें स्याहू के बच्चे थे। खोदती खोदती उसने ध्यान नहीं दिया, स्याहू के बच्चे मर गए। इतने खोदी उसने, कई बच्चे थे, सारे मर गए। ते माटी मुट्टी घाल कर अपनी भाभी तै कहण लागी, अक चलो भाभी, घरां चालांगे। इतने में आगी स्याहू माता। स्याहू माता ने देखे, मेरे तो सारे बच्चे मार दिए। उसने पकड़ ली वा, अक कित जागी, इब मैं तेरी कोख लूंगी, तन्ने मेरी कोख उजाड़ दी। ते वा रोण लागी, अक स्याहू माता, मन्ने माफ कर दे, अर मेरी कोख मत ले तू। न्यू बोली, मन्ने तो कोख चाहिए। तो न्यू बोली, मेरी भाभी आ, मत ले ले तू कुणसी की। ते रुक जा तू, भाभियां की ले ले बोल्या। भाभियां की ले ले, ते सारी भाभी नाटगी छोटी। ये बड्डी भाभी ने न्यू सोच्या, घरां जाऊंगी ते सासू छो में आवेगी, अक तमने या के करी थारी नणद गैल्या। ते वा बोली, न्यू करे स्याहू माता, तू मेरी कोख ले ले। ते बड्डी, बीच में मत बोलो तम न्यू, या भरण लाग रही रुकारे। तो भाई, वो अपने ठा के माटी आगी घरां। आगी घरां, ते आकर ने उसने बता दी, अक न्यू न्यू बात बणी म्हारी गेल्या। घरां आके बता दी, तो उसके जो बालक खेलने थे बड्डी भाभी के, वे उड़े खेलते खेलते मर गए। जो पालने में थे, वे पालने में मर गए। तो सासू का उठ गया छो, अक यो के आग लागी सी, अक एक कदम सारे बालक मर गए। तो उसका छो उठ गया, उसने छो छो में अर वा न्यारी कर दी, वा घर तै काढ दी, बड्डी बहू घर तै काढ दी। तो वा चली गई जाकर न गाम तै बाहर, अपनी एक झोपड़ी सी गेर के उसमें रहन लाग गई। उसमें रहन लाग गई, ते उसका आदमी न्यू बोल्या कि आड़े क्यूकर रहेगी? न्यू बोली, कोई बात ना, रह लेंगे, माँ नाराज सै, हम आड़े रह लेंगे। ते न्यू ये साधु महात्मा कोई हांडता फिरता साधु आ गया, अक भिक्षा दे दे माई। भिक्षा देन लाग गई, वा उदास दिखी, अक माई तू उदास क्यों सै? ते बोली के साधु बाबा, के बताऊं, मेरी गेल्या ते न्यू न्यू बणी, अर मेरा ते सासू ने छो में मन्ने घर तै काढ दी। ते बोला, बेटी एक काम करिए, आड़े से थोड़ी दूर एक सुरई गां है, अर वा बीमार रहवै है, तू उसकी सेवा करण आला कोई नहीं है, ते उसकी सेवा कर तू, आगे आप माता रानी देखेगी जो कुछ होगा। बोला, ठीक सै बाबा। वा रोज तड़के जाती, उसका गोबर ठाणा, सामलना, उसका पाणी धरणा, न्यार गेरणा, अर उसकी बहुत सेवा करी। थोड़े दिन पाछे वा गां कती ठीक होगी। तो वा एक दिन सोच्या उसने, अक ल्या इस तै बूझूंगी, मेरी सेवा क्यों करे है? मैं तो कती ठीक कर दी, कती बीमार थी। बोला, तू कौन सै बेबे, मेरी सेवा तू क्यों करे है? अर ते न्यू बोली, मैं न्यू न्यू बात सै, अर मन्ने ना तो काम था। साधु बाबा न्यू बोल्या, सेवा करिए तू, जब तेरा काम बनेगा। न्यू बोली, अक बेटी, मैं कती राजी सूं तेरी सेवा तै, तू बता तन्ने के चाहिए? बोल्या, गाय माता, मन्ने तो न्यू न्यू, मेरी तो स्याहू माता ने कोख बांध राखी सै, अर मेरी कोख दवा दे, मन्ने तो और कुछ नहीं चाहिए। न्यू बोली, अच्छा, या बात सै। तो सुरई गां थी स्याहू माता की सहेली। तो बोली, ठीक सै, तो चाल, तू मेरी गैल्या चाल। वा गैल चली गई। गैल चली गई तो वा बोली स्याहू माता, आइए बाण, आइए, तन्ने तो बहुत दिन में दर्शन दिए। अर आजा, बैठ जा। न्यू बोली, बेबे, वो तो ठीक सै, आगी मैं, पर तेरे तै कुछ काम आई सूं। बोली के कोई बात ना, बैठ तो सही तू, काम आई है, काम भी करेंगे। बैठ गए बेबे, बात करण लाग गए। बोल्या, बता बेबे, के काम सै? बोल्या, बेबे, पहला वचन भर। वचन भर। ते बोली के एक वचन, दो वचन, तीजे वचन में ऊकूं, तो खड़ी नरक में सूकूं। तो बोली, ठीक सै। बोला, एक काम कर, इसकी तन्ने कोख बांध राखी सै, वा कोख दे दे इसकी उल्टी, या बहुत दुखी हो रही सै। न्यू बोली, ए, तन्ने तै वचन भरवा कर मैं तो ठग ली। न्यू न्यू इसने मेरे बच्चे मारे थे, ज्यां तै मन्ने तो इसकी कोख ली थी। न्यू बोली, देख, इब तो तन्ने वचन भर लिए, वचन हारी हो रही सै, इब तो तन्ने इसकी कोख देणी पड़ेगी। न्यू बोली के ठीक सै बेबे, पहला वचन इसकी कोख दी। बोली, फेर या जंगल में रह सै झुपड़ी में, इसका रहण का भी बढ़िया काम कर। ते दूसरे वचन में उसने छिट्टा ला दिया, उसका महल बन गया झुपड़ी का। फिर बोली सुरी गां, बोली, बे देख, तन्ने इसकी कोख दे दी, रहण नै घर दे दिया, ते इननै खाण पीण नै भी किमे चाहिए। बोली, जा बेबे, तीसरा वचन, ये जल के छिट्टे मारे अर अन्न धन के भंडार भर जाएंगे इसके भी। तो राजी होके आगी, गऊ अपनी जगह गई, वा अपने उसमें आगी, देखे तो महल बन रहा, बालक खेलते पाए महल में। पाए ते थोड़े दिन पाछे आ गया वही माता का व्रत, ते उसने भी व्रत राख लिया। व्रत राख लिया और सारे कै लीप पोत री, उसका बालकां का बाबू अपणे पासे खेलै, बालक खेलै, कोई पढ़ै, कोई खेलै सै। ते न्यूं ते वे छह बहू, उनकी सासू भी मेर तै आवै है, छोह में काढ दी थी। बोली, आए तम सब कुछ बना लिया, वा बेचारी रोंती होगी। अर एक नौकरानी बुला के, जा बेबे, उसने भी दिया सामान, वा भूखी बैठी होगी। अर चली गई ते देण गई, वा ते कुंडारे बाटै, उके बालक खेलते पाए, झुपड़ी की जगह महल बन रहा, वा ते उल्टी आगी देख के। बोली अक बोल्या जी, न्यू न्यू बात सै कि वा तो कित रोंती होगी। उसका तो मेरे तो पछाण में भी ना आया, महल बन रहा और उड़ै उसका राजा पासे खेलै, बालक खेल रहे हैं बाहर भीतर को, वा अपने कुंडारे बाटती हांडै है। न्यू बोली, ए नौकरानी, क्यों तू दुखती रग पै आंगली टेक कै सै? इसी कित्ते बने म्हारी बहू गैल्या, म्हारी बहू गैल्या तो बहुत भूंडी बन रही सै। तै न्यू बोली, तेरै ना जचती, तू जाके देख ले। भाई जाके देख्या, वा तो देख के दूर तै हैरान रहगी। अक ओए, तू तो नौकरानी बे बांदी सही कह थी। ये तो इतने में आगी वा बहू कुंडारे बाट के। ते बहू सासू के पायां लागै अर सासू बहू के पायां लागै। तो दोनों ने बोली, ए बेटी, न्यू क्यूकर के होया? अर देख, मैं तो बहुत दुखी हो रही थी, मैं तो राजी होगी देख के। न्यू बोली, अक माँ, मेरे की तै गेल्या न्यू न्यू बनी, एक साधु महात्मा आया था अर उसने मेरे तै बता दी, मन्ने गऊ की सेवा करी। तो दोनों सासू बहू लागी गले। न्यू बोली, ए बेटी, मेरे तो छो उठ रहा था, मन्ने तो ज्यां तै छो में काढ दी तू। अर चाल घरां ही। न्यू बोली, बेरा सै मैं सासू माँ, मन्ने छो में ऊपर तू भीतर की भूंडी ना सै। ते भाई उननै मिल गया, तो भाई कहानी कहण आल्यां नै, हुंकारे भरण आल्यां नै अर सुणन आल्यां नै, सबकी मनोकामना हुई माता पूरी करे। जिसी उसने शुरू में आई उस बहू ने, इसी किस्से में मत आइयो, जिसी बाद में आई, इसी सब ना आइयो। तो भाई एक ही भी इसकी गैल है, गणेश की कहानी है। भाई एक बुढ़िया थी, अर वा सोने का ना, उसका माटी का गणेश बनाती रोज। वो बनावै, अगले दिन देखे, अगले दिन देखे वो गल्या पावै, फुट्या पावै। ये माटी का तो भाई न्यू मड़ा न्यू तो न्यू हो जा। वा रोज बनावै, उसने घणे दिन हो गए बनाती ने। ते एक पड़ोस में चिणाई लाग रही थी एक सेठ के। वा बोली, उसने सोचा, ये चिणाई लाग रही है, ले पत्थर का गणेश बनवा ल्यूं, वो ना तो गले ना टूटे, फिर तू बढ़िया तरियां अपना पूजा करे जाइए। वा गई उन धोरै, उन मिस्त्रियां तै बोली, अरे भाई, मेरा माटी का गणेश ना टूट जा है, कदे गल जा है, तम एक पत्थर का गणेश बना दो मेरा, अर तो मैं बढ़िया तरियां पूजा हो जाए मेरी रोज। बोले, हमने इतना टाइम ना सै माता, तेरा गणेश बनावेंगे ना, इतना तो हम आधा घर पूरा करेंगे। तो उसने सोचा, बोले, अच्छा, उसके मन में आई, तेरे गणेश बनाण तै नाट गए, भगवान करे इनकी दीवार टेढ़ी हो जा। तो न्यू कह के वा आगी। तो वे तो लागे रहे सारे दिन, सांझ होगी तड़के तै आया सेठ। अगले दिन, दो दिन लागे रहे, अगले दिन आया सेठ, भाई तम के कर रहे हो, तम इतना दो दिन हो लिए तमने, तम एक दीवार पूरी नहीं कर सके, तम ठाली बैठो। बोल्या जी के बतावें, हम तो न्यू न्यू तड़के लागा, अर दीवार म्हारी तो टेढ़ी हो जा, अर वा पड़ जा, वा गेरनी पड़े। हाँ, तो हमने फिर उधेड़नी पड़े, फिर बनानी पड़े, फिर टेढ़ी। बोल्या इसी के बात होगी, कोई बात हुई है? बोल्या कि हाँ, एक बात तो हुई थी सेठ जी के। बोल्या न्यू न्यू वा उड़ै बुढ़िया रहवै है ना, वा आई थी म्हारे धोरै, अर वा न्यू न्यू बोली, हम नाट गए उसतै। अक तेरा गणेश बनावेंगे इतना तो हम आधा घर पूरा करेंगे, हाँ, दीवार चिण देंगे। बोले अच्छा, वो आया बुढ़िया धोरै। बोले बूढ़ी माता, के हाँ, अक चाल तेरा है ना, उड़ै म्हारे घरां चाल, एक बार तेरा सोने का गणेश बनवाऊंगा, पर एक बार म्हारी दीवार ने सीधी करवा दे। तो आगी, बोला चाल भाई। आगी तो आके उसने कह दिया, हे भगवान, हे गणेश महाराज, इसकी दीवार सीधी हो जा। तो उसकी दीवार वो चढ़न लाग गई, होगी सीधी। अर उसने सोने का गणेश बनवा दिया। भाई, अगले की दीवार सीधी होगी, सोने का गणेश बनवा दिया आपने, बढ़िया तरी वा पूजा करण लागी। तो हे भगवान, जिस स्वरूप में, उसी सबके काम सीधे करिए अर सबकी कोख भरिए माता रानी। वही माता, जिसकै ना है उसतै औलाद दिए, जिसकी है उसकी फलती फूलती रहे, लंबी उम्र लावे।